जोहार जोहार संगवारी हो। देखा हमन के भट्ठा म कतका कन पानी गिरे हवय। तो आप सब देखत ह संगवारी हो, हमर भट्ठा म बहुत पानी गिरे हवय। ईंटा ओ ह पूरा गल गे हवय। देखा, तो ईंटा ह बहुत सब ह गल गे हवय, एको ठन नी बाँचे। अतका कन पानी गिरे हवय। तो तुमन देख सकत हवा पानी ला। ए हरियाणा म असने पानी गिरथे काय संगवारी हो? हमन पहिली बार आए हन त देखे हवन, एक दिन दू दिन के बाद म पानी गिरतेच रथे। असना पानी गिरत हे, देखत ह। हमन तो डर लाग जात हे, लागा छुटाही धन नी छुटाही कके। अब तुमन ला कइसे लागत हे, तुमन जानिया संगवारी हो। देखा, सफा फड़ फिल गे हवे, ईंटा ओ ह फिल गे सफा, एक ठन नइ बाँचे ईंटा ह। देखत हे दे, सब ला देखात हवन तुमन ला दे। ये देखत हवा दे, लइका मन कइसे खेलत हवय। पानी गिरे हे त मजा आथे काय संगवारी हो मन ला। अउ हमन ला का मजा आही का देवा, पानी गिरे हे त। हमन मस्ती मारत हन एती ओती घूम के, काय करबो, बारिश ह गिर गे हे त। देखत ह, आप सब ला दिखावत हवन ब्लॉग वीडियो म। तो हमर चैनल ला सब्सक्राइब करिहे संगवारी हो, लाइक कर दहा, कमेंट कर दहा। एह दिल्ली ए संगवारी हो, दिल्ली हरियाणा। त दिल्ली म दिल ह मिल गे, अउ पानी ह गजहा गे, त काज करबो भाई, काम बूता होवत नी ए। बइठ के खात हवन तीज ले जाना। अउ ठेकेदार मन छुट्टी दे देतिस त घर चल देतेन गा, बढ़िया मजा के। त एहू मन कुछु कबे नी करत हे संगवारी हो, त का करबो हमन। देखत ईंटा मन ल, ए दे सफा गल गे हे, एको ठन नइ बाँचे ईंटा। ए दे, देखत हे दे, सफा गल के ओइच म फूट के सफा हे हो गे हे।